सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। नवागढ़ के सेवई गांव ले समाचार, जिहां सरपंच संग ग्रामीण मन के हुजूम कलेक्ट्रेट म देखे बर मिलिस। ग्रामीण मन बताइन कि सेवई गांव म नशाखोरी बढ़त जावत हे, जगह-जगह दारू बिकत हे, जेकर चलत छोटे-छोटे बच्चा मन भी नशा के आगोश म समावत नजर आवत हे। दारू के नशा म मदहोश लोगन मन गांव म जगह-जगह गाली-गलौज अउ मारपीट करत रहिथे। गांव के माहौल अशांत अउ अप्रिय हे। महिला मन घर ले निकलना मुश्किल होवत हे। गांव के लोगन मन, महिला अउ ग्रामीण मन सरपंच के नेतृत्व म जांजगीर कलेक्ट्रेट ला ज्ञापन दिए हे अउ गांव म नशाबंदी अभियान के मांग रखिन हे। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर की खास रिपोर्ट। हम लोग सेवई से आए हैं भैया। कैसे आए? हाँ, हम लोग गांजा दारू नशाबंदी बंद करवाने के लिए आए हैं यहाँ। और अपने गांव को जो छोटा छोटा बच्चा पी रहे हैं उसको बंद करवाने के लिए, मतलब सब महिला जुड़ के अपने गांव के सुरक्षा के लिए हम लोग आए हैं। क्या नाम है? मेरा नाम है लता गोयल। शिकायत और थाना में किए थे आप लोग? क्या सर? शिकायत किए थे कहीं और? नहीं किया है हम लोग। ले आए हैं। हम अउ नशा मुक्ति, मतलब, हमन दूर करबो, सबके साथ हमन नशा मुक्ति बंद करे के लिए पूरा गांव भर के मिलजुल के आज कलेक्टर ऑफिस पहुंचे हन। एमा पूरा गांव सहयोग करत हे अउ मैं चाहत हूं हमर आसपास के भी गांव मन सहयोग करिन हे। मुरली हो गे, सेवई हो गे अउ मेहंदा ग्राम पंचायत, तीनों मिलजुल के एक दूसरे के सहयोग करे हन। म हमन ला बहुत खुशी होत हे। आज हमर गांव म जतका भी लड़ाई झगड़ा हे, गांजा दारू खुलेआम बिकत रहिसे, रस्ता म बैठ के पियत रहिन हे, ताश खेलत रहिन हे, वो सब बंद हो गे। हमन शासन प्रशासन से हमन अपन मदद के लिए आज कलेक्टर महोदय के यहाँ पहुँचे हैं। का नाम लिखा? केशव कुमार गोयल। ठीक।